नमस्ते प्रणाम। हम राजनीता भोजपुरी रउआ सभे जानते हो खब। और का हाल बा, कैसन बानी लो रउआ सभे। हम आशा करतानी कि रउआ सभे कहीं हो खबलो, स्वस्थ हो खबलो, मस्त हो खबलो, अपना अपना काम में व्यस्त हो खबलो। तो आज हमहू अपने काम में व्यस्त बानी। आज बहुत दिन बाद धूप निकलल बाटे, रउआ सभे देख सकतानी लो। इतना बढ़िया धूप निकलल बा ना कि हमनी के सुबेरे से धूप लोरहतानी जा है ना। सुबेरे से धूप लोरहतानी जा हमनी के खाना बना के। और इतना अच्छा धूप निकलल बाटे जे बहुत सारा लोग जेने देखा ओने लोग कपड़ा धो धो के डलले बानी लो। जे आज धूप निकलल बाटे, आज सूख जाई कपड़ा, ठीक ना। तो सबसे पहले रउआ सभे देख सकतानी लो कि सासू माँ के कहीं जाए के बाटे त बाल झारतानी हम सिंदूर लगावे खातिर। और सी चर्चा में सहित लागता कि हमके जाए तबे यहाँ के सी चर्चा में जाए के बाटे, चाहे कहीं जाही के बाटे। आमा कहनी है कि तनी बाल झाड़ दे, कहीं जाए के बाटे। तो हम सब काम छोड़ के जल्दी जल्दी हम बाल झाड़तनी सासू माँ के, कि सासू माँ चल जाएम तो हम आराम से अपन काम धंधा कर लेम, ठीक ना। तो रउआ सभे देखत रही लो बाल झाड़तनी। हमरे सासू माँ के बाल बहुत छोटा छोटा बाटे और बहुत छोटा बाटे। एक दिन बाल ना झराव सासू माँ के तो एकदम जौरिया जला, जैसे कि जट्टा पड़ जाला, जटियाला जैसे हो जाला। तो डेली सासू माँ के बाल झारे नहीं डेली। तरवा सभे देख सकतानी लो, ठीक ना, कि सासू माँ के बाल झारतनी। और हवा भी बहताटे, ठंडक ठंडक हवा लागता, रउआ सभे देख सकतानी लो। तो रउआ सभे खुद देखतानी लो ना कि साड़ी तनले बानी हम, आड़ के ले बानी तन कितना उड़ियाताटे। और हवा बहुत तेज बाटे, भले ही धूप निकलल बाटे बाकी हवा बहुत तेज चलता बहुत तेज हवा। हम तो स्वेटर निकाल देले बानी, साल उल भी रख देले बानी, काहे से कि धूप निकलल बाटे तो धूप लेवे खातिर। और धूप लिहल भी बहुत ज़्यादा जरूरी हटे, रउआ सब जानते बानी लो। तो उतना तेज धूप नइखे निकलल बाकी थोड़ा निकलल बाटे, रउआ सभे खुद देख ले लो, ठीक ना। तो बहुत सौभाग्य के बात बाटे कि आज धूप निकलल बाटे। तो सासू माँ के चोटी करतानी। सासू माँ के 1 घंटा के फुर्सत ना रहेला कि तनी हमरे लगे आके 1 घंटा बैठी, ताकि तनी सास पतोही मिल के बात करी जा। तो सासू माँ के जी में बहुत सारा काम बाटे, जैसे गोरू माल घास भूसा लेदी पानी, सब बहुत सारा काम बाटे। ओकरी बाद से लावना लकड़ी लियाइल, बहुत सारा काम बाटे। तो हम बाल झाड़ देहनी और सिंदूर लगाओ तनी। सासू माँ जाए सी चर्चे में जाए सासू माँ, काहे से कि शिव चर्चा भी होताटे। तो कहीं शिव चर्चा होला तो सासू माँ जानी शिव चर्चा में, ठीक ना। कहीं शिव चर्चा होला तो सासू माँ जानी, नहा धोआ के तैयारी होके जानी। तो आमा नहा धोआ के आईनी हाँ, बाल वगैरह झाड़ देहनी और जाए। हाँ, शिव चर्चे में जाए, का कहा तनी कि जाए के बाद शिव चर्चा में। तरवा सभे देख सकता इन लोग कि थोड़ा बहुत हंसी ठिठोली हो जाला सास पतोही में। और हमार सास तो बहुत अच्छा है, भगवान ऐसन सास सबके दी। हमार सास बहुत अच्छा है और लड़ाई झगड़ा भी ना करे, नहीं बहुत अच्छा है। आज ले हमके गाड़ी उड़ी ना दिले होके, ना हमके कुछ बोलले होके, बस चुगली कर। बहुत अच्छा हमार सास है। और जैसन भी बानी हमरा खातिर तो बहुत अच्छा बानी। हम तो गंगा नहा के ऐसन सास पौले बानी, ठीक ना। तो अब सासू माँ गईनी, सिंदूर बिंदी लगा देनी और चल तनी अब कपड़ा के तरफ। रउआ सभे देख सकता इन लोग
लइकन के कपड़ा रहला खोल के रखले रहसन। कपड़ा नया नया कुल कपड़ा हटे। त कई दिन से सप्राई करत रहनी है कि धूप होई तबे खींचब। एंगा पहने वाला कपड़ा तो लोग लगे बहुत बटे बटी नया नया कपड़ा काढ़ के धैले रहल लो। ठीक ना। तो हम अब कपड़ा लेके चली आइल बनी खींचे खातिर आंगन में। और पानी भी लेके आइल बनी तगाड़ी में। टब में पानी भी लेके आइल बनी। रउआ सभी देख सकत इन लो। और उतना कपड़ा रखले बनी खींचे खातिर। और कहनी कि एक गो खींच के डाल दी ताकि सूख जा। और ऐसन धूप हुई तो कपड़ा तो बहुत सारा खींचे के बाटे, लेकिन धूप निकलो तब तो। आज तो बहुत सौभाग्य के बात बा कि आज धूप निकलल बाटे। देख लो हम पानी लिया के रखले बनी और बैठल बनी अपना दरवाजा के सोझा। और देखी लो सरफ कितना डिजाइन से सासू माँ फरले बानी। हम कगरी से फारे नहीं तो सासू माँ एकदम ओकर लादे चीर देले बानी। रउआ सभी देखते बानी लो एकदम बीचवे में से फार देले बानी। ठीक ना। तई रउआ सभी देख सकत इन लोग सरफ डाल देहनी। और ये कौन सरफ हटे रउआ सभी कमेंट बॉक्स में बताए लो। और देखी लो हम कपड़ा खींचे खातिर सरफ घोरत तनी। देखी लो कितना बढ़िया गाज गाज हो गए। चारों तरफ फेने फेन हो गए। हमनी के गाज कहे नहीं जा। वो सभी तो पता ना का कहत हो लो। देखी लो एक तगाड़ा हो गए। तगाड़ा में एकदम दूध खानी हो गल। देखी लो वाइट वाइट। देखी लो वाह कितना सुंदर लागत है। देखी लो फूंक मार के उड़िया होतनी। बहुत अच्छा लागता। हमनी के हमरा बचपन के खेला याद आ गई। हमनी के बचपन में जब कपड़ा गोतत रहनी है जाना तो सरफ घोर के ऐसे ऐसे फेन होत रहा इतना। और फूंक मार मार उड़ियावत रहनी है जा। और पहले के बचपना हमके याद आ गई है जब सरफ घोरे बैठनी है ना तबे। तेरे वो सभी देख सकत इन लोग कितना सरफ फेन भइल बैठे। और ओइमे गोताई कपड़ा देखा तानी कि केने केने दागी लागल बाटे खींचे खातिर। रगड़ के छोड़ा तनी बिना ब्रश के और बिना वॉशिंग मशीन के हम कपड़ा धोवतनी। अपना हाथे से खुद हम धोवतनी। गांव देहात में इतना वॉशिंग मशीन कहाँ बाटे। तो हाथे से हम रगड़ रगड़ मैल छोड़ावतनी। रउआ सब ये देख सकत इन लोग आजकल के हाथे मैल रगड़ के छोड़ावता। केहू छोड़ावता जे महा गरीब बाटे वहू के घरे वॉशिंग मशीन बाटे। अपन वॉशिंग मशीन से कपड़ा खींच लेता मशीन से। और हमने के नसीब में कहाँ बाटे वॉशिंग मशीन। हमने के तो हाथे ही से खींचे के बाटे और हाथे ही से रगड़ रगड़ के मैल छोड़ावे के बाटे। ठीक ना। काहे से के हाथ कामना कामे आई। देह तो चलावल भी जरूरी बाटे ना। ना तो बैठ के खैला के मारे देह मोटा जाता एकदम से ना। तो देहियों के तो यूज कल जरूरी बाटे ना। अपन चल फिर के काम करे के बाटे। अपन हाथ पांव चला के काम करे के बाटे। और हाथ से रगड़ रगड़ भी मैल छोड़ावे के बाटे ताकि हाथ की एक्सरसाइज हो जा। ठीक ना। तो अभी तो इतना हमने के काम कैला के बाद से हमने के देह इतना ऐसन हो जाता टे। तो जे आराम से खात हुई घर में वॉशिंग मशीन में डाल के कपड़ा फींचत हुई और हीटर पे खाना बनावत हुई गैस पे खाना बनावत हुई तो ओकरा तो और आरामे न होई। तो हमनी के तो भाई मेहनती आदमी है जा कह के खाए के बाटे मेहनत करे के बाटे।
और गांव देहात के आदमी हैं या त हमनी के जिम्मे तो सारा सब कुछ काम बाटे। ठीक ना, मेहनत से क के खाए के बाटे और मेहनत में लागल रहे के बाटे। हमनी के बहुत मेहनती आदमी हैं जा। ठीक ना, तो रउआ सभे देख सकता इन लोग कि बिना मशीन के और बिना ब्रश मरले हम कपड़ा केंगा हाथे रगड़ रगड़ के छोड़ा दिले। हमरा कोनो ब्रश के जरूरत ना पड़ेला, कोनो वॉशिंग मशीन के जरूरत ना पड़ेला। वॉशिंग मशीन तो हमार हाथे बाटे, ब्रश व्रश सब हमार हाथ बाटे। हाथ से हम इतना रगड़ रगड़ के छोड़ा देनी कि वॉशिंग मशीन भी फेल हो जाई। तो रउआ सभी देख सकता इन लोग और लास्ट तक हमरा वीडियो में बनल रहे लोगिन रउआ सभे। ठीक ना, तो अभी हमार लइका खाना मांगत बाटे, खाना खाती वही बरा से हमके परेशान कैले रहल बाटे। हम कहनी कि बाबू जा खाना काढ़ के खा ल, तो कहतन कि ना खिएबू तो हम खाना ना खाएब। ठीक ना, हम कहनी कि हम थरिया धो के धैले बनी काढ़ के खा ल, तो ना खइहन। जब तक हम खाना उनकरा के काढ़ के खियाएब ना तब तक वो खाना खा नहीं खन सकत। भले दिन भर घूमिहन खेलिहन कूदिहन लेकिन खाना अपना हाथे ना खा सकिहन। तो देखत देखत ना काढ़ के खैला हन, तब हम खाना निकालत तनी उनका खियावे खातिर। काहे से कि खियावल जरूरी बाटे ना खियाम तो भाग जिहन खेले कूदे। तो ना टाइम से खाना खइहन पिहन तो तबीयत तो खराब हो जाई ना। जहिया हम खाना ना खियावनी तहिया भर दिन खाना ना खालन, यहीं रह जालन उपासे रह जालन। तो ले बढ़िया हम सोचे कि खियाइए दी। तो देखी लो खाना निकाल के ताकत तनी और उ खेले में अजुराइल बड़न। देखी लो खेलते खेलते रेंगनी तूर देहला सगरी। तो अभी खानी बोलैले बनी डटनी है तनकबा से अइलहन खाए खातिर। और वह सब देख ली लो अभी नादानी इनकर बटला ही बाटे। का करे बोलो, अभी तो बच्चा बाटे, बुद्धि नहीं खे, अभी खेले कूदे में अजुराई रह तारा। अब देखी लो अब रही से खेला कैले बड़ा इतना बड़ा मुंह बा के रिगावता। सभी यूट्यूब फैमिली के रिगावत बाटे मुंह बा के। देखी रहो सबे तो रही से खेला कैले बाटे। हम कहतनी डांटतनी जे आके खाना खो, तो फिर खेले में अजुराइल बाटे। ठीक ना, तो रउआ सभी देख सकता इन लोग कई दिन से पटौनी होता। तो संगे मिल के जालन, अपनी बाबा के संगे जालन, हाथा बाई पाइप बिछा देले, कुछ खच करा देले। तो देखी लो बताई उतना बड़ा हो गइल बड़न, अपना हाथे ही खाना ना खालन। तनी रउए सभी कमेंट बॉक्स में कमेंट करके समझाई लो इनकरा के, ताकि कमेंट पढ़स और समझस। ठीक ना, कहिए ले इनकरा के हम हाथे खाना खियाएम। सब लोग कहेला जे मुँह में खाना खिया खिया के बिगाड़ दे तारी लइकन के। अब रउआ सभी बताई लइका ना खइहे सन तो कौनो खियाई के न पड़ी। अब छोड़ दियल जाई तो साफा खइबे ना करी सन, एले बढ़िया तो खियाई के ना पड़ी ये लोग के। तो देखी लो मुँह में खियावतन तो खातरन, ना खियती तो ना खइतन, वहीं भाग जैतन खेले खातिर। तो रउए सभे तनी समझाई लो इनकरा के जे अपना हाथे कम से कम खाना काढ़ के खा लेस। स्कूले जालन तो इन्हीं में लागे के पड़ेला। लइकनी बिया तो अपने से उ सब कुछ कर ले, तैयारी हो जाले, खाना भी खा ले काढ़ उड़ के हर चीज कर ले। लेकिन इनका पास दिमाग नहीं खे। दिमाग तो बटले ही बटे, अभी बचपना बा। ठीक ना, तो हम इनका कहे नहीं कम से कम खाना निकाल ला, अपना से खा पी ला, अपना से खा ला। अगर जब काढ़ के दे देते तो तू अपना से खा ला। अगर हमरा पास टाइम नहीं खे तो